आज ये पवित्र भूमि पर, भक्ती धामे पर चैत्र शुद्ध अष्टमीरो आजेरो दाड़ो मंगळवार, याडी मर्यामारो दनेर भोग लागरो छ। आपण से भाविक भक्त लोक जता भी हात जोडून विनंती करेल छ। जय भगवती, जय भगवती, जय परमेश्वरी, जय आप सकल की आई मर्यामा, अग्नि ज्योत ज्वाला जगदम्बे महामाया, रक्षा कर, दया कृपा कर, सदा संकटेन टाळ। सृष्टीरे सभेमा बेटेले हृदयमा सदाई जयकार। आज दसरे दाड़ेरो नवरात्र घलेरो आबेरे जन्म मिष्टान्न भोग भंडारो तारे रावे लागो फोटो पुस्तक। जय जगदम्बे रक्षा कर। जय सद्गुरु भगवान प्रभु। सेवा भाया, आईवाळा, मुंगीवाळा, टोळावाळा, रक्षा कर, दया कृपा कर। चढ़ती कला भक्ति में का, बोले बचन नंबर का, तारे भाव भक्तों सदाई जय जयकार का। आज ई वर्षे दाड़ेरो, नवरात्रेरो, घलेरो, आईवाळा, तारे दरबारमा, तारे रावणमा, तारे धर्म के पर लागो फोटो पुस्तक। जय सेवा। जय सीताराम, जेताराम बाबालाल महाराज, रक्षा कर। हमूलाल महाराज, रक्षा कर, दया कृपा कर। चढ़ती कला भक्ति में का, हजार संकटेन टाळ, सृष्टीरे सभेमा बेटेले हृदयमा सदाई जय जयकार का। तारे गोर बंदा जता हाक मारो तो साई रे, तारे भक्तेरो, तारे पुजारीरो, तारे धर्म पितेरो, सदाई सवाई का, दया, क्षमा, शांति का। भगवान आज ई वर्षे दाड़ेरो, रामराव बापू हातेरो, ई महाकुंभ कोटि रुपया, ई किशन बाबा धर्म पिते पर आज ई नवरात्र घटेरो भोग लगाया छ। सेवा भाया आईवाळा, तारे दरबार में लागो फोटो पुस्तक। जय भगवान गुरु की जय। बोलो सेवालाल महाराज की, बोलो रामराव महाराज की, बोलो हमूलाल महाराज की। बोलो सेवालाल महाराज की जय। जे पालखीसोबत आलेले जे भाई बंधू बहिणी, आपण सभागृहाने जाताना त्यांच्या हस्ते विनंती करतो. जय सद्गुरु, जय सद्गुरु करतार भगवान प्रभु। आईवाळा, मोतीवाळा, तोड्यावाळा, रक्षा कर, दया कृपा कर। हजार संकटेन टाळ, बोले बचन अंबर रखा। तारे भाव भक्त लोग सदाई जय जयकार करे। आज भगवान आईवाळा नवरात्र अष्टमीरो भक्ती धामे भोग लगाए सेवा भाया साई। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु संत शिरोमणि सेवालाल महाराज की जय। आओ से विनती करा। आज नवरात्र घटेरो अष्टमीरो ए भगवानेरे पवित्र भूमि पर भोग लागरो छ। सेन हात जोड़ो, हमूलाल महाराज भोग लागरो छ। जय जय भगवान हमूलाल महाराज, रक्षा कर, दया कृपा कर, चढती कला भक्ती वेळा, सदा संकटेन टाळ, दया कर, मेर कर, मनोकामना पूर्ण कर, काम कामना सिद्ध कर, दखियारो दख मिटा, बोले वचन अम्मल टाळ, तारे भाव भक्त लोकुरो सदाई जय जयकार टाळ, तारे गोर बंदा रणेमा वनेमा तथा हाक मारो तो साई रेस, तारे भक्तेन, तारे पुजारीन, तारे धर्मपीठेरो, तारे गोर बंदारो सदाई जय जयकार टाळे, तारे चरणेमा नवरात्र घटेरो अष्टमीरो आदि तारे रावळे माई, तारे गडे पर, भगवान तारे धर्मपीठे पर हमूलाल महाराज पर मिष्टान्न भोग लगायचं, तारे दरबारे पर पुस्तक। जय भगवान। जय सेवालाल, गुरुभाईंचे राम राम, म तमार जाधव शिनू नायक, सेवन टीव्ही गोर बंजारा, आज भक्ती धामेम छा। बंजारा पूरा विशेष शुभेच्छा देतो। युवा उद्योजक अनिल नाईक, पुणे, मुंबई। जे जात्राम तो लोक वर्षेम एक हप्ता आते, पण वर्षेम 4-5 हप्ते आता रूच। कारण की भाया बलाव करच, हमेन आणू पडच, दर्शनान आन लेणू पडच, भक्ती धामे पण आणू पडच। वर्षेम काई छे 4 ते 5 हप्ते पण आणू पडच। सेवालाल महाराज की जय। बरोबर करो, बरोबर। बोलो बाबू सिंह महाराज की जय। बोलो बाबू सिंह महाराज की जय। आई भवानी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवालाल महाराज, माइक मंगा। सुकालाल, जेतालाल, हमूलाल, बामणलाल महाराज, धर्मगुरु रामराव बापू, से साधु संतेन वंदन करताणी आजेरे ये पोऱ्यागडेम, पोऱ्यागड छ गोरूरी काशी, ऊ तोडच यम घरेरी फाशी। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। आज माइक देख, माइक। आज ये पवित्र भूमि पर, भक्ती धामे पर जना पोरादेवी मा पहिलो प्रवास किशन भाऊरो होतो। जना रामराव बापूर चरणे माई मातो टेकताणी वो आशीर्वाद मागोतो की बापू, मना पोरागडेरो काहीतरी उद्धार करेर छ। देवीरो रामराव बापून वंदन कीधो किशन भाऊ, मना काहीतरी पोरादेवी मा मारो संकल्प छ, मना मर्यामान सेवा भाया आताणी वारंवार दृष्टांत देरे छ की मना आता काहीतरी करणो छ करन। तो बापू रामराव स्वामी किशन भाऊना एक आता ये भक्ती धामे पर घणो मोटो झाड लगान चलो गोच। ये झाडेना हमारे पोरादेवी ती हमारो दादा सुनील दादा, जीतू दादा, किशन भाऊ, हम सेवेन अन जतराई हमार गोर धर्मेर साधु संत छ, ये झाडेना आचो हम पाणी घाल रेचा, उन हम मंदू घाल रेचा, आज वो फळ हमने ना खायन मळ रोच। बापूर हातेरो झाड छ, आणि ई झाड कायम रेवाळो छ। संतेरो आशीर्वाद, संत भगवान सेवा भाया 284 वर्षेर आंग जे काही वात केगो तो, तो संतेर वात कनाई खोटी पडेनी। संतेर वात अनमोल छ। संत जे वात केगे छ, वो कनाई चुकेनी। भगवान सेवा भाया जे जे वात केगो छ, आज आपणे मुन्यांग सेन घडन छ। अन आजेरे ओरे वातेन लेताणी रामराव बापू, हमूलाल महाराज, हम से बामणलाल महाराज, परसराम महाराज, रतन सिंग महाराज, जतराई काही साधु संत छ, ये पोरागडे माई आताणी आता वसे छ, जना आज पोरा देवीरो राईरो पर्व वेगो छ। ये पवित्र धरती पर भूत न भविष्य असो भगवानेरो आवडा योगदान वेगो छ की देखे सैरो स्वरूप ये धामेम वेगो छ। ये धामेम वेर कारण ये भक्ती धामेतीच ई से पोहरादेवीरो विकास होच। जना काहीच कोनी र, हमारो समाज जंगलेमा, खोळामा, रणेमा रेवाळो समाज र, ये समाजेन असे महासंत, असे महाशक्तिवान, धर्मपीठे पर धर्म चलाया सरीको महायोगी पुरुष किशन भाऊ सरीक संत हमार समाजे मळेच करन आज हमारो समाजेरो उद्धार छ। बाबूसिंग महाराज की जय। से एकजुटेती रा, एक मतेती रा, एके विचारेती रा, एकेम घण मोट ताकद छ। भगवान केमेलो छ, एकीम आवडी ताकद छ, तो काही भी कर सकाचा। जसो सेवा भायारे झेंडा माई ताकद छ, आज धोळो झेंडा अक्का भारत देशे माई सेवालाल महाराज सारी देश भ्रमण किदो, धोळे झेंडा किदो छ। आज धोळे झेंडा आवडी ताकद छ, ओन केमेले छ, धोळी लगी री शीतळ छाया, बेटो सेवा भाया, उभी दनिया आरजी करच, नेम बोल भाया, तरवालेर गंज पडेच, बोल मर्यामा माया, सेवा भाया यूं कर बोल, लढाई न जाया। जना जना मार समाजे पर संकट आय, भाटा लियो तो बाम हे जाय, लकड़ी लियो तो तरवाल हे जाय, हाई नाके जेर ढेर पड जाय। ये वात आरी छ, ये वातेन लेन चालो। भक्ती धामेरो, तमारो सारी नगरी वाळेरो, आज ई नवरात्र घटस्थापनारो, आज अष्टमी छ, आज अष्टमी भोग भंडारो छ, सवार रामनवमी छ, राम आणि रामेरो आणि रामावतेरो काहीतरी ओरो संबंध छ करन आज 1948 कनीती राम जन्म हम पवित्र भूमी कररेचा। आज तो कालेन रामेन अब किदे ह 500 वर्षेर, हम भी अनादि काळेती कररेचा। असोज ई परंपरा साधु संते पर आपणो सेरो विश्वास रहीचा, संते कंती बाटी मांगीचा, अन्न धन मांगीचा। असो मा आज ई नवरात्र घटस्थापनारो भक्ती धामेर पीठे परती हमारे किशन भाऊ एन भगवान आई वाळो सदा आचो रकाड आणि सारी समाजेरो शक्ती, समाजेरो धर्मेरो विचार करेरो शक्ती मळ। असो मा नवरात्र घटस्थापना सेन आराधना करतानी, भगवानेन प्रार्थना करतानी मा मार शब्द लार लूचू। उत भी भकम लोक बेटे वेरेच, भारी लागरीच, पण दादा आवगो, हमारो पंडित भाऊ आवगो, भाऊ साहेबेरी खूप काही आग्रह विनंतीती मा आई छू। भगवान तमेन सदा भगवान सुखी रकाड। जय सेवालाल। बाबूसिंग महाराज की, रामराव महाराज की, जितेंद्र महाराज की। जय।